जै जै तुसे देख रहे हो जी अंबेडकर न्यूज़ चैनल हिम्मत सच जो खबर जा और ने शक्की होन करके अपनी पत्नी का चाकू मार मार के बड़ी ही बेरहमी कतल कर दिता पुलिस ने दोषी नौके ही गिरफ्तार कर लिया मृतक लड़की परिवार मैम्बर ने ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੰਦਿਆਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਉਸ ਦਾ ਪਤੀ ਉਸ ਦੇ ਨਾਲ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਮਾਰਕੁੱਟ ਕਰਦਾ ਰਹਿੰਦਾ ਸੀ ਤੇ ਮ੍ਰਿਤਕ ਲੜਕੀ ਦੇ ਪਹਿਲਾਂ ਵੀ 2 ਬੱਚੇ ਸਨ ਜਦੋਂ ਥਾਣਾ ਬਸਤੀ ਜੋਧੇਵਾਲ ਦੇ ਐਸ ਐਚਓ ਨਾਲ ਪੱਤਰਕਾਰਾਂ ਨੇ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੀ ਕਿਹਾ ਤੁਸੀਂ ਆਪ ਵੀ ਇਸ ਨਿਊਜ਼ ਰਾਹੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਲੁਧਿਆਣਾ ਤੋਂ ਰੁਕੇਸ਼ ਕੁਮਾਰ ਦੇ ਨਾਲ ਸਕ੍ਰੀਨਰ ਕੋਰ ਦੀ ਖਾਸ ਰਿਪੋਰਟ ਬਈ ਸਭ ਕਿਹੜਾ ਨਾਮ ਹੈ ਆਪ ਦਾ ਮੁਹੰਮਦ ਇਮਤੀਆਜ਼ ਅਨਸਾਰੀ ਸਭ ਲੋਕ ਸਭ ਬਸਤੀ ਜੋਧੇਵਾਲ ਥਾਣੇ ਵਿੱਚ ਇਕੱਠੇ ਹੋਏ ਕਿਹੜਾ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆਈ ਹੈ प्रॉब्लम ये आई है सर कि हमारी बहन चचा की लड़की यहीं रहती थी किराए से दाना मंडी में तो उसकी मतलब हम लोग को मालूम हुआ कि उसकी मर्डर जो है कि सात बजे किया गया और पुलिस जो है कि जब पहुंचा बारह बजे के करीब मालूम हुआ ग्यारह बारह बजे है नहीं जब जाके पुलिस जो है कि आरोपी को उसी टाइम धर दबोचा पकड़ा लेके आया उसके बाद से जो है कि सर हम लोगों के पास अखबार वाला भी जो है कि न्यूज छापने अखबार में हम लोग ने लिखवाया कि भाई जो है कि आरोपी पकड़ा गया है लेकिन अब जाके अखबार आया तो उसमें ये लिखा गया है कि अपरूरी अब अप आरोपी जो है फ़रार है है नहीं तो इस न्यूज़ से जो है कि हम लोग को संतुष्टि नहीं है क्योंकि जो आरोपी सर पकड़ा गया दौर पे ही उसके बारे में फ़रार लिखा जा रहा है है नहीं सर तो ये कहाँ का इंसाफ और कहाँ का ये है जबकि हम लोग को इंसाफ चाहिए हम लोग ये चाहते हैं और हम लोग ये मांग करते हैं कि जो उनका शवर उस लड़की के साथ जो किया है उनके साथ में दो बच्चे भी हैं सर क्या नाम था लड़की का लड़की का आसमा खातून नाम है कितने साल हो गए उसकी शादी हुए है पाँच छः साल के करीब हो रहा है सर कितने बच्चे थे उसके दो एक लड़का एक लड़की है तो उसका जो मर्डर करा करा गया है किस, किस करा सर अभी तो हम लोग को शक है उनकी बहन पे भी और बहनोई पे भी और पुलिस जो है कि इसकी छानबीन करेगी जब जाके पता लगेगा कि इसमें कितने लोग शामिल है।, है नहीं सर तो हम लोग तो यही चाहते हैं सर कि इस आरोपी को इतना सख्त से सख्त सजा दिया जाए कि कल होकर के फिर किसी और गरीब लड़की के साथ ये हादसा न हो पुलिस आपके साथ कोऑपरेट कर रही है जी जी कोऑपरेट कर रही है पुलिस हमारे साथ पूरी तरह से अभी तो साथ दे रही है है नहीं सर और सरकार से भी गुजारिश है और न्यायालय से भी कि उस मुजरिम को सख्त से सख्त सजा दी जाए यहाँ तक फांसी दे दी जाए कि कल होकर के कि कि किसी और लड़की की ज़िंदगी तबाह ना हो बस सर कलीमसरी क्या कहना चाहूँगा मैं कहना चाहूँगा आसमा खातून को कि मर्डर किया है उनका शौर किया है उनके पास दो बच्चे हैं दो बच्चे और गर्भ भी था पेगमेंट भी था कितने महीने का था वो तीन महीने का पेगमेंट था इसीलिए उसको सख्त से सख्त सरकार के से कहूँगा कि कार्रवाई हो उनकी फांसी की सज़ा हो कि आइंदा किसी लड़की के साथ ऐसा कोई ना करे मेरा नाम मकबूल हसन है जी आ, जो ये लड़की का मर्डर हुआ क्या कहना चाहूँगा मैं ये कहना चाहूँगा कि लड़के को सज़ा मिलनी चाहिए और लड़की तो अब है ही नहीं मेरी दुनिया में और जो उसके दो बच्चे हैं उनको सरकार को देखना चाहिए कि इसका परवरिश कैसे होगा पढ़ाई लिखाई ये देखना चाहिए हुआ। हाँ, हुआ तो धमकी भी दिया था कि मैं तुम्हें मार दूंगा तो आप लोगों ने उस, उस समय कोई एक्शन क्यों नहीं लिया लिए थे सर उसको समझाए थे कि ऐसा गलती मत करो कि जो आगे चल के भारी हो इसको समझ में नहीं आया इसने मर्डर किया और जो डेड बॉडी है वो आपके हवाले कर दी गई अभी नहीं जी अभी नहीं पर है अभी है सिविल हॉस्पिटल जी क्या आप सरकार से या पुलिस प्रशासन से क्या आप मांग करते हैं मैं ये करना चाहूँगा कि इसको सजा मिलनी चाहिए और आगे ये आधा करे ना गलती और इसको फांसी होनी चाहिए ये हमारा सरकार जो है कि कुछ ना कुछ मुआवजा दे बच्चे को भी मुआवजा मिलना चाहिए उसकी पढ़ाई लिखाई सरकार देखे जानकारी दी थी ਇਹ ਆਸਮਾਨਾ ਦੀ ਔਰਤ ਸੀ ਜਿਹਦਾ ਮੁੰਨਾ ਨਾਮ ਦੇ ਮੁੰਡੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਹੋਇਆ ਹੋਇਆ ਸੀ ਆਪਸੀ ਦੀ ਲਵ ਰਿ ਸੀਗੀ ਤੇ ਵਿਆਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹਨਾਂ ਦੇ ਦੋ ਬੱਚੇ ਸੀਗੇ ਤੇ ਪਰ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪੁਲੀਸ ਲੈਂਦਾ ਸੀ ਹੁਣ ਕੁਝ ਸਮੇਂ ਤੋਂ ਇਹ ਨਾ ਆਪਣੇ ਘਰ ਵਾਲੀ ਤੇ ਸ਼ੱਕ ਕਰਦਾ ਸੀ ਉਹ ਸ਼ੱਕ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਦੀ ਆਪਸ ਵਿੱਚ ਘਰ ਵਿੱਚ ਲੜਾਈ ਜਾਂਦੀ ਸੀ ਲੜਾਈ ਦਰਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੱਲ ਸਵੇਰੇ ਇਹਨਾਂ ਵੱਟ ਝਗੜਾ ਹੋਇਆ ਮੂਲੀ ਇਹਨੇ ਸਬਜੀ ਪਟਣ ਵਾਲਾ ਚਾਕੂ ਫੜ ਕੇ ਆਪਣੀ ਘਰ ਵਾਲੀ ਦੇ ਢਿੱਡ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਪਰ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਇਹਦੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ ਤੇ ਇਹਦੇ ਸਭ ਕਿਹੜਾ ਮੁਕੱਦਮਾ ਕਿਹਦਾ ਤੱਕ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਸੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਮਕਦਮਾ ਨੰਬਰ 28 302 ਆਈਪੀਸੀ ਦੇ ਤਹਿਤ ਦਰਜ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਅੱਜ ਇਹਨੂੰ ਕੋਰਟ ਦੇ ਵਿੱਚ ਪੇਸ਼ ਕਰਕੇ 3 ਦਿਨ ਦਾ ਪੋਸਟਮਾਰਟਮ ਕਰਬੂਤਾ। ਤੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਭ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਕਿ ਲੜਕੀ ਜਿਹੜੀ ਉਹ ਪ੍ਰੈਗਨੈਂਟ ਸੀ ਤੇ ਉਹਦੇ ਜਿਹੜੇ ਹੈਗੇ ਆ ਸੱਤਾਂ ਆਧਾਰ ਤੇ ਆਣ ਤੇ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਡਬਲ ਮਟਰ ਦਾ ਵੀ ਹੋ ਸਕਦਾ। ਨਹੀਂ ਅਜੇ ਪੋਸਟਮਾਰਟਮ ਰਿਪੋਰਟ ਆਣੀ ਬਾਕੀ ਹੈ। ਜੇਕਰ ਕੋਈ ਇਹੋ ਜਿਹਾ ਹੋਇਆ ਤਾਂ ਡਬਲ ਮਟਰ ਹੋ ਜੀਵੇ। ਬਟ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕੋਈ ਗੱਲ ਸਾਹਮਣੇ ਨਹੀਂ ਲੱਗੀ। ਤੇ ਦੋਸ਼ੀ ਹਲੇ ਕਸਟਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਰ ਕੋਈ ਦੋਸ਼ੀ ਇਹਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਰਿਲੇਟਰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਕੱਲਾ ਹੀ ਸੀ ਬਿਲਕੁਲ ਕੱਲਾ ਹੀ ਸੀ ਕਰਵਾ ਲਈ ਜਿਹਨਾਂ ਨਾਲ ਉਹ ਚੱਲਦਾ ਸੀ ਹੋਰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਕਿ ਉਹ ਲੜਕੀ ਦੀ ਪੋਸਟਮਾਰਟਮ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਉਹ ਹੋ ਗਈ ਹੈ ਪੋਸਟਮਾਰਟਮ ਤੇ ਗਈ ਸੀ ਉਹ ਰਿਪੋਰਟ ਮਿਲਣੀ ਬਾਕੀ ਹੈ